పక్కన లేక టండని पाटिया ना ई का बोल रहा तोरा पहुंचो दो भाई नहीं देखो कोरत कथी पिया कर पहुंचो दो हेतरी ई का बोल रहा रे तो क्या हाल बा भाई लोग आज हम फिर से पहला वाला बानी नेचुरल ब्यूटी के बारे में तो वीडियो शुरू से लास्ट तक देखिए लो बहुत मजा आया बा तो चलो पहला जा नेचुरल ब्यूटी के हमरा बात के तो इतना घमंड बा कि सब इंस्टाग्राम के लेके पगला गेल बा वो हमरा के पावे खातिर नेचुरल ब्यूटी बनी होई से पहले ला नहीं कर पहुंचो जो हिसाब से कह दिया जे पूरा इंस्टाग्राम के लेके पगला गेल बड़सन तो तोरा के पहले खातिर पगला बड़सन रे तोरा बहन के बुरु में अचार पेरो हटा अगर पहुंचो तो वीडियो लेकिन ना मिले हम इतना आसानी से रेक करियावा सो आ जब ये मिल गई नु तो पेल के मुंगा दे नहीं कर पहुंचो तो कहत के तेरे बिया हम ना मिले में रेक करिया बसन इतना आसानी से जहिया जब मिल गइलू तो हमरा कैमरा मन बिना पहले छोड़ी ना नोटी पतक ले भाग सार वो तो मरिए जाई माने लइका सके हद ना रहेला कब तोरा के पेल दिहसन ना लइका सन कोनो हद ना रहेला जे कब एकरा के जाके आ घोप दिहसन हमने तब पैसा रहेला तब मेला घूमे जाए से लेकिन लड़का सके लगे पता भाई 1 रुपये ना रहेला गलती से कोनो के लोग 10 रुपये रहेला नु तो पहले भर मेला घूमे लन सा हम नहीं जानी से तोरा के लेवे खाती नहीं अगर पहुंच तो कहत के तेरे बिया जे लइका सन कोनो हद ना रहेला जे पैसा रही तब न मेला देखे जइहसन लड़की सके मुंह नहीं हारेलन से कि काश कोनो यही मेला में पड़ जेता 10 रुपया के हेल्प कर दे कितना गिरल हो रहा सरे तो आनी बक हमरा ये अच्छा ना लागेला अच्छा गाड़ में कूदा ना लंका में कूदा हमनी लोग 10 रुपया रहेला तो पूरा मेला में घूमे नी सो आ तू 10 रुपया पर मरवावे लू तो कौनो बात नहीं खे ना भाई लोग तो अनिया से बता दी अगर पहुंच तो कौन हिसाब से बिया 10 रुपया रहेला तो मेला में घूमे जानी सो तो मने कमा लो तनी अच्छा पैसा वाला बना लो हाँ कमा लोग आ तनी अच्छा पैसा वाला बनल लो तो नेचुरल ब्यूटी हमरा कैमरा मन बानू बड़ी पैसा वाला बा एक टिप मारी आ कोई हम मरबे ना कोई नहीं हो देखा लोग माने कुछ लड़का सब गलत फहमी रला हमसे माने हमने भूल देखते पेल देवे लसो नहीं कहत के तेरे बिया जे लड़का से गलत फहमी रहेला उ देखते मात्र में पेल दिया सो आ ना त आंखों को मार दिया सब भाई लोग ये करेला सो लड़का से बोल बम जाते हैं सो तो सब के मतलब ऊपर चिल्लात रहला तो बड़ा बूढ़ जे रहला ऊपर ताकत रहला आ लइकवा खाली नीचे निहारत रहला सब मतलब औरी केहू ऊपर ताकत रहलक औरी लइकुवा नीचे नहीं हरत रहलस ना तो नेचुरल ब्यूटी तारा बैलून में देखे खाती बानू वैसे ऊपर ताकत रहलस नहीं अगर पहुंच तो मेकअप पहले मार ले बिया 1000 के मेकअप मार ले बिया ऊपर से कहत या जात नियत खो गजब हाल काहे कोरेला सर तो नहीं बा एंगा नानु करे के चाहिए हमनी के एंगा ना करे के चाहिए आ तारा जौन मन में आई तौन करबू इंस्टाग्राम के फेसबुक के गान फाड़ के रखले बड़ तो कोनो बात नहीं के हमनी तनका घोप घाप कर दहल जाई तो एतरे ना करे के चाहिए अच्छा तू लोग सोचत हो बोलो कि हम इतना खूबसूरत काहे बनी पता बा काहे बनी काहे हम बताओ तनी ते काहे इतना खूबसूरत लागेली हमरा कैमरा मन मानू तोरा मुंह पे मुंह देला बा ओइसे इतना खूबसूरत लागत रे ना अगर पहुंच देखो लोग भाई लोग ए मीडिया वाला के लगे जाके आ कहत के तेरे बिया जे हम कितने खूबसूरत लागे नी ऐसे नु भगवान हमरा के एकदम बढ़िया का सिरमिट से पुतले बना पता बता नहीं इतना खुदरा करिए काहे कर से बक करिया वा उनके जितना खराब का सिरमिट रहलो से पोत देल कि हमरा के नेचुरल ऐसन पेलेम जे गाना गाना रहिए पेट फूल के डरा हो जाई नहीं कहत तो गाइस आप लोग को स्वागत है मेरे YouTube चैनल में तो चलिए हां स्वागत बा YouTube चैनल में ताहार लाइक सब्सक्राइब सब हम कर दे हम तू आगे बोले का चाहता रू कहबे ते कर रंडी औरत अब ते का कहबे आप बताओ कि तोर बेटी गलत बिया कि हम गलत बा सबसे बड़का रंडी जे ते बाड़ी री न जो हिसाब से ते कहता रही जो अब ते का करबे रही अपन रानी निया होई बुढ़िया तनो करहनी निया पहले अपन देख लिया जाला ओकरा बाद दूसरा के घर निहारल जाला हाँ पहले अपन देख लिहल जाला दूसरा के तब घर निहारल जाला नेचुरल ब्यूटी घोपवत बाड़ू तू आ कहतारू दूसरा के नहीं अगर पहुंच तो कहत के तरफ बिया पहले अपने देख लो ओकरा बाद में दूसरा घर द्वार देखिए लो ऐसन पहले हम लड़वा पर टांग दे हम जौन है तिल बानू ऐसन तिल उखाड़ नु हवा से ध के अच्छा तू तिल नोहवा से ध के उखाड़ देबू आ हम ऐसन पहले 6 महीना ले घावे ना छूटी रंडी ते अपन औकात देख ले रे कि ते कौन औकात के बारे
हाँ तोरा औकात हम जानतानी। 250 रुपया देम तैयार बारी तो बोल बोल, अगर पहुंच तो 5-6 गोड़ा बानी सो अपेल के मुँह धोल जा तोर पहुंच दो। ई भूल जाई है। ऊ तो भूल जाई हन, लेकिन हम तोरा के ना भूलाए। बिना घोपल है आ बिना पेल ले हम छोड़म ना तोरा के। ई भूल जाई है। तो ओ कैमरामैन, ए नेचुरल ब्यूटी कौन है रे? इंस्टाग्राम पर पेलवावे ले। बैक साथ वो पेलवावा थोड़े होई, गोपुआवत होई। आ तोरे के ना तोरा जैसा रंडी से गरियावा तनी जो 4-5 गो में हम तोरा जैसे रंडी के गरिया बतानी। कहीं मोबाइल ले लेवेली अब बकचोदी चोद देवेली ना। अगर बहन तो कहत के तेरे बिया अब एकरा घर खुद सही नहीं के आ दूसरा चैनल भी सुधार आ रोस्ट करत दिया शॉर्ट वीडियो पर पेल देम दुनिया से आ चल जेबे दुनिया से। सर एक के लागो ता कि नेचुरल ब्यूटी के कौनो जाना का मुंह देखे लगे ना तना के गान मार लगे जाओ ना। तो ओ नेचुरल ब्यूटी तारा गणवा मारे लायक बा, तारा मुंहवा देखे लायक नहीं के ना। अगर बहन जो तो 18 किलो मेकअप पोत के आ कोहत के तेरे बिया भाई रे ना के जाओ ने मनावता नेचुरल ब्यूटी ओइ ठो नेचुरल ब्यूटी ओइ सन माने नेचुरल ब्यूटी आई जा, नेचुरल ब्यूटी आई जा। अब आई ठक के तेरे बिया कर बहन के बूर में छाना टेपलो हैंग हैंग कह के इतना नीमन बिया घोपुआते हो गइल फेमस और बकर चोदी कर दिया। अगर बहन चोदी वीडियो का रे भोरुआ साला रंडी। अच्छा तो भड़ुआ हो गइल स आ तेरंडी हो गइली। हमरा कैमरामैन पेल के लाड़ पर टांगी हमरा तर सुगरा है। हटा अगर बहन चोदी वीडियो बना बनी हटा। सबसे महा रंडी बारी ते अपन घर ना देख ले दूसरा के घर में मुंह निहार देले काहे रंडी निहार। तो आ नेचुरल ब्यूटी दूसरा घर ऐसे निहात रहनी हो तू ओई में घोपत रहली हो ना। अगर पहुंच तो कहत के तेरे बिया जे अपना घर ना निहार बस दूसरा घर निहार ला बस। खुद ना चले हमार बेटी ना चले उ कहां मुंह के दिखावत है रंडी। हाँ तोरा मरद मुंह के तेरे देखावत होई। तो आ नेचुरल ब्यूटी है तो ना मेकअप कर के जंग तू देखावे लू वो दाढ़ी उरी बना के देखावत होई। तोरा मुंहवा से ओकरा मर्दा का मुंहवा खराब बकारे तोरा खाली मेकअप करके थोड़े घूमत होई। अधर 14 बिना मतलब के जीतेलू का रे माधर चोदवा सबसे बड़का माधर चोद तो ते बाड़ी रे। ई कहत के तेरे बिया भाई लोग जे माधर चोदऊ अधर 14 बिना मतलब के जीतेलू माधर चोदऊ तो भाई लोग ई कहत के तेरे बिया एकरा घर के लोग ये सब सिखैले बा तबे दूसरा कहत दिया जे माधर चोदऊ आ घर के लोग तोरा ये सिखैले बा। एकर बंच तो अपना नहीं के देखत आ दूसरा घर निहार चलत दिया। ये पूरा इंस्टाग्राम के गाड़ मार के रख देले बिया कर बहन के बुर में हनुमान पेलो। रंडी के चोदल रंडी के बेटी रंडी सबसे बड़का रंडी तो ते बाड़ी जे आके यूट्यूब पर बकचोदी चोदता रही। इज्जतदार के चोदल रहती नु ते वीडियो ना बनैती। आ झूठ मूठ के मुंह मरवालू चंदन उपाध्याय से चंदने उपाध्याय तोरा लोकल बाणन काए तोर बता। अच्छा तो चंदन उपाध्याय से मरवावे ले ना। तो नेचुरल ब्यूटी ऊ भैया जे देख लिहन नु तारा का पेलियन एक बेर आ कोयन जमीन खाली पहले जाते रहनी हो ना। अगर पहुंची तो कहत के तेरे बिया चंदन उपाध्याय के बारे में मारो सो नहीं के कारे रंडी हैं। चंदन उपाध्याय से हाइफर हम है। अगर चंदन उपाध्याय वीडियो देख लेलन तो नेचुरल ब्यूटी तारा का पहले तो भोर कर दिहन जन हिसाब से उनका बारे में शिकायत कर तरनु तारा का बिना पहले छोड़ियो ना भाई अगर पहुंची तो कहत के तेरे बिया चंदन उपाध्याय के बारे में भाई उतना बढ़िया इंसान हमन मुंह दबा भागने लेकर टंडन उपाध्याय टंडन उपाध्याय टंडन उपाध्याय बाल टंडन उपाध्याय ना ई का बोल रहा तेरा पहुंच दो भाई लगी देखो करत कथी पिया कर पहुंच हेतरी ई का बोल रहा रे। सब जने के मान लागत जे नेचुरल ब्यूटी के गोरिया देम नु तो हम एकदम चमक जाए। हाँ अब आइल बड़ी नेचुरल ब्यूटी पर तो नेचुरल ब्यूटी तारा लगे ऐसे आइल बड़ी चंदन उपाध्याय तारा का पेली हन आ बिना पेले जगह ना ऊ ना अगर पहुंच तो कहत के तेरे बिया आ भाई ले पिछड़ा एक्टिंग देखलो होलो तनी करत के तेरे बिया हेतर रे भाई ई कथी करे भाई एकरा एक्टिंग देखे तो हमर गाना फट जाई। हां हम आज कुछ भी वीडियो बनाए नु तो हमरा के वर्ल्ड रिकॉर्ड में रिकॉर्ड नहीं कर सकत। अच्छा ते कुछ भी वीडियो बना देबे तो ऑल रिकॉर्ड में नाम चल जाई ना अगर पहुंच तो कहत के तेरे बिया भाई लोग कोई सोना हम वीडियो बना देम तो ऑल रिकॉर्ड में नाम चल जाई। अगर पहुंच जो हिसाब से कहती है ना भाई लोग ये बिना पेल वाला मानल ना होई। अगर पहुंच दो हटा अगर वीडियो बिना पर्दा के भले हम कुछ भी बोले लेकिन हाँ ये कह तो देलक भले हम कुछ करी लेकिन किन्हू एक दिन माई के लाल नहीं खन जे कुछ कह देस।
ना भाई लोग अगर पहुंच दो माने हमरा कहे का मतलब बा ये लड़की बिया तो कुछ करती हमने जेंट्स हो के कुछ ना कल जाई ये कहीं जाके घोपवाली पेलवाली हमने कुछ नहीं किन से बोल सकत तो नेचुरल ब्यूटी हमने पेलम सनु तो पेलते पेलते दांत लगा दे हमसे हमरा कैमरा मन बा में यही बात गौर करिए गाइज, आप लोग फॉलो कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए आप लोग। हाँ तो गाइज फॉलो कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और 2.5 किलो मुंह पर मेकअप लगा के फॉलो कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए ना। लोग ऐसी मजेदार वीडियो देखने को आप लोग को मिलेगा।